देखी भैया एगो बाजी कैसे दौरा सजा के रोवा तारी हो आ कह तारी छठी माई हमर पिया के गरीबी के कारण बाहर पड़ल हो आ तू हमरा गोदी में एगो लालो ना दलवे माई जे दौरा लेके तहरा घाटे में माई कैसे आई हो ए मां दिहलू एको नाही लाल दुख कि दिहलू एको नाही लाल दुख बाटे माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई कि रोज सास ननदिया घर में कि रोज सास ननदिया घर में डांटे माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई ज्योति रिकॉर्डिंग स्टूडियो आदमपुर। हाय रे गरीबी कैले बावे तबाह पैसा के खातिर बड़े बहरे सावन हो कहिया रे परीक्षा ले माई ध्यान तो ना हाय रे गरीबी कैले बावे तबाह हो पैसा के खातिर बड़े बहरे सवाल हो कि घुट घुट के जिए पड़ा कि घुट घुट के जिए पड़ा काटे माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई भाई पटीदार तना मारता मोहाला कहाँ हम जाई माई कुछ न बुझाला भाई पटीदार तना मारता मोहाला कहाँ हम जाई माई कुछ ना बुझाला 20 साल गावत भजनिया बा 20 साल गावत भजनिया बासु नाते माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई बोल दौरा लेके जाई के अब घाटे माई